अज्ज पैह्ला दिन हा, जेह्दे कन्नै अस थोह्ड़ा लेट होई गे। इन्नी व्यवस्था साढ़े कोल नेईं होई सकी, क्योंकि परदेश च आए दे आं, परदेश बिच आए दे आं। हे भगवान, इन्नी व्यवस्था नहीं अस तेरी करी सके। तो एह्दा नित निजम एह् बनाना असें, सवेरे सुबह 5 बजे तुसें सारे बिस्तरा छोड़ी ओड़ा करना गंगा दे किनारे। जेह्ड़े ते हर की पौड़ी जाई सकदे न, उत्थे स्नान करा करेओ। जेह्ड़े नेईं जाई सकदे, कन्नै जित्थूं कंस भरे न, किन्ना क, 5 मिंट लग्गे न, एह् कन्नै गंगा बगा दी, एह् सामने गंगा थोड़ी दूर, 5 मिंट ऐ इत्थै गंगा जित्थै बगा दी। इस घर दा नांऽ सरदानंद घर। तो ओह् इत्थै स्नान करी लै करेओ। 5 बजे सवेरे अपना निजम बनाना, पैह्ले स्नान करना। जित्थै जित्थै बी तुसें सुविधा मिले, हर की पौड़ी पुज्जी जाओ ते अच्छी गल्ल ऐ, ते नेईं पुज्जो ते सामने गंगा, इत्थै आनियै तुस स्नान करो। 5 बजे स्नान करियै गंगा दे कंढे गै बेहियै न्हाइयै कोई इक माला करा करेओ, उत्थै गै बेहियै, उत्थै गै न्हाइयै ना, जेह्ड़ा तुसें गंगा दे किनारे साढ़े हून मुख्तियार सिंह जित्थूं असें कलश भरे न, आखा दा, "महाराज, में ते आखना इत्थै कथा होंदी ते खरी ही घाट उप्पर।" पर सामी आह्ला कीर्तन जेह्ड़ा असें गंगा दे कंढे करा करना। सामी आह्ला कीर्तन अस स्पीकर लेई जा करना, गंगा इ'यां कन्नै बगा दी, गंगा दे कंढे करा करगे, कोशिश करगे। जेह्ड़ा सामी कोई घैंटा कन्नै उत्थै आरती करा करगे सोह्नी, ते जेह्ड़ी लाइव साढ़े घर, थुआढ़े घर आह्ले बी दिक्खन ते गंगा दे कंढे आरतियां होआ दियां न। हून जा दे हे सड़का दे कंढे, किन्ना सोह्ना, किन्नी दुनिया तुसेंगी प्रणाम करा दी ही सड़कें पर खड़ोइयै। में दिक्खा दा हा कि तुस हरी बोल करदे जा दे हे ते लोक तुसेंगी प्रणाम करदे जा दे हे। इन्ने अच्छे लग्गा दे हे, बड़ी खुशी होआ दी मना गी, बड़ी ज्यादा, कि वाकया कोई पिछले जन्म दा पुन्न साढ़ा अग्गें आया ऐ, जेह्ड़ा असें इत्थै मौका मिलेआ, एह् पिछले जन्म दा पुन्न। ते फिर अस केह् करा करने आं? तुसें न्हाइयै जित्थै बी स्नान सवेरे करा करदे ओ, 5 बजे निकली जा करेओ, ग्रुप बनाई बनाई अपना अपना। जेह्ड़े पैदल जाई सकदे, सैर करदे करदे, 1.5 किलोमीटर ते सारी हर की पौड़ी ऐ, सैर करदे करदे सिद्धा हर की पौड़ी चली जाना। जेह्ड़े नेईं जाई सकदे, ओह् आटो पर बेही जा करेओ, 10-10, 20-20 रपेऽ देइयै। ते जेह्ड़े नेईं इत्थै न्हाना ऐ, सामने 5 मिंट लगदे न, इत्थै स्नान करी लै करेओ। गंगा इक गै ऐ ते नील धारा दा जल आवा दा। इत्थै हरिद्वार पंज जगह न्हाने दा स्नान ऐ। इक नील धारा, इक हर की पैड़ी, इक कुशा घाट, इक सप्त सरोवर, इक कंठ। एह् पंज जगह स्नान करने दा म्हत्तव। सप्त सरोवरे सामने रानी गली, कोशिश करगे इक दिन उत्थै बी तुसें लेने दी। नील धारा ऐ सामने, जित्थै तुस गे ओ जे सड़का दे पारे। हर की पौड़ी तुसेंगी पता, कुशा घाट ओह्दे कोलू ख'ल्ल ऐ थोह्ड़ी जेही, कोई किलोमीटर, ते कनखल ओह्दे कोलू 1.5 किलोमीटर ख'ल्ल। एह् पंज जगह हरिद्वार स्नान दा म्हत्तव। इत्थै सौना नेईं, सौने दा इत्थै कोई लाभ नेईं। इत्थै जप करना जिन्ना होई सके, पाठ करना जिन्ना होई सके। इत्थै पुन्न करना जिन्ना होई सकदा। तो ओह्दे बाद च तुसें आना, जेह्ड़ा असें रोटी दा टैम रक्खेआ ऐ, ओह् असें लंगर दा टैम फिक्स रक्खेआ, 10 टू 12 बजे दा लंगर। 10 बजे लंगर सवेरे आह्ला खु'ल्ली जा करना, सुनी लैओ ध्रोई, 12 बजे लंगर बंद होई जा करना। 10 बजे दा तुस कुतै बी घूमी सकदे ओ, पर 10 बजे आश्रम आई जा करेओ, रोटी खाई लै करेओ प्रसाद। 10 टू 12 सवेरे आह्ला लंगर होआ करग, फिर 12 बजे सत्संग शुरू होई जा करग, कथा शुरू होई जा करग, रुट्टी खाई। 4 बजे दा सत्संग होआ करग, सुनी लैओ ध्रोई, 12 टू 4 बजे दा। कोशिश करगे जेह्ड़े हरिद्वार दे संतें गी दर्शन कराने दी। कमरे दी चाबी गलास ते कौली कड्ढनी। फिर 4 बजे आरती करा करगे। आरती दे बाद तुसें चाह् पानी पीना, चाह् जेह्ड़े बनिया करग थुआढ़े लेई, सवेरे बी चाह् पीयै जा करेओ जेह्ड़े पींदे न। तो 4 बजे आरती दे बाद चाह् पीयै फिर तुसें गंगा दे कंढे चली जाना। अज्ज ते नेईं, अज्ज मेरी मर्जी ऐ, हर की पौड़ी चलगे, सारे उत्थै न्हाई औगे अज्ज। कल असें जित्थूं कलश भरे ना, उत्थै असें कल तर्पण करना ऐ पितरें दे नां दा। जित्थूं कलश भरे न, सारी संगत इ'यां पौड़ियें पर बेही जाग। कोई दुद्ध लेई लैगे, कोई 10 किलो आह्ला, 20 किलो आह्ला, अपना अपना गड़बा तुसें लेई लैना। बिच गंगा जल मलागे, अपने अपने गड़बे च तुसें दुद्ध ते गंगा जल मलाई लैना। पंडित जी मंत्र बोलदे जाग ते तुसें तर्पण करदे जाना। इत्थै तर्पण दा महात्मा जा, ओह् कल रखगे। कल थुआढ़े कोल 10-10 रपेऽ लैगे दुद्धा वास्ते, ते दुद्ध कट्ठा गै मंगवाई लैगे, कट्ठा गै दुद्ध मंगवाई लैगे, जिन्ना होग ओह्दे च थोह्ड़ा गंगा जल पागे। इक गल्ल होर करनी, अपना जेब दिक्खियै खर्चा करना, जेब दिक्खियै खर्चा करना। पर मी एह् बी नहीं आखदा कि तुस दान नेईं करो, करो, मी की आखां कि नेईं करो, पर अपना बोझा दिक्खी लैना पैह्लें, ठीक ऐ? आखदे जेह्ड़ा दान दुखी होइयै कीता जाए, ओह् दान नहीं लगदा ऐ। दान उन्ना गै करना जिन्ना खुशी कन्नै कीता जाए। दान देइयै मन दुखी होवे ते ओह् दान निष्फल होई जंदा। ते उ'आं दान बी जरूर करना, इस गंगा दे किनारे दान दा गै महात्मा, पर करना इन्ना जिन्ना बोझा अपना चैक करी लैना। ते कल 10-10 रपेऽ सारे कोल लैगे, ओह्दा दुद्ध लैगे कट्ठा। दुद्ध लेइयै सारी संगत इत्थै चलग गंगा दे कंढे। मी चाहना तुसें लोकें कोलू बद्ध कोलू बद्ध इत्थै पुन्न कराना, बद्ध कोलू बद्ध, बेह्ले नहीं बौह्चे अस। तुस पुन्न करगे, ओह्दा हिस्सा थोह्ड़ा जेहा मिगी औंदे जाना, मिगी बी लभदा जाना कुछ परसेंट। ते जे में थुआढ़े कोल पुन्न गै नहीं करांग ते मिगी कुत्थूं लब्भग? ते तुसें कल रखगेओ, अज्ज इन्नी व्यवस्था नहीं बननी। अज्ज तुसें शामीं हून थोह्ड़ा चिर बाद पैह्ले फुलके बनाई लैओ, फिर हर की पौड़ी चलगे। सारे अज्ज हर की पौड़ी पैह्ले दिन स्नान करने ओ। मजे कन्नै जाना, जेह्ड़े नेईं जाई सकदे ऐटो च बेही जाना, अग्गें रिक्शे मिली जाने ने, थोह्ड़ा अग्गें जाइयै ते न्हाइयै ते आस्ता आस्ता बापस आई जागे। फिर तुसें सवेरे न्हाइयै गंगा दे कंढे इक माला जरूर जपनी, सुना दे ओ नी? जिसलै सवेरे गंगा न्हान जा करगे ओ, इक माला गंगा दे कंढे जपनी रोज। इत्थै आनियै तुसें केह् करना ऐ? जेह्ड़ा गंगा दे कंढे पुन्न करना, ओह्दी कोई रीस निं ऐ। कल कन्नै गंगा दे कंढे तर्पण करगे, कन्नै कीर्तन करगे उत्थै घाट दे उप्पर। इ'यां गंगा बगा दी होग, बेहियै राम राम जपगे। फिर शामी आह्ला लंगर जेह्ड़ा साढ़ा, ओह् असें 8 तों 10 रक्खेआ। सुनी लैओ ध्रोइयै, एह् निं कि सारी दिन लंगर, क्योंकि सारे बंदे न्हाना होंदा, अग्गें पिच्छें बी जाना होंदा, सारी दिना दा पीना निं पाना। अस 10 बजे इसलै सवेरे बड़ा टैम ऐ, जिद्धर मर्जी घूमो, 10 तों 12 आनियै रुट्टी खाई लै करो, 12 तों 4 सत्संग, फिर तुस गंगा दे कंढे न्हान चली जा करो। जित्थै थुआढ़ा मन करदा उत्थै स्नान करो, पूजा करो, जप करो, खु'ल्ली छूट ऐ तुसेंगी। कनखल न्हाओ, सप्त सरोवर न्हाओ, पूषा घाट न्हाओ, जित्थै थुआढ़ा मन करदा। हां, पर मजे टैम दा अपनी जगह आई जाना।